मॉर्निंग स्टूडेंट्स असी करदे सी हाफिज बरखोदा दा किस्सा यूसुफ जलेखा। ठीक है, आपां उहदा पहला सुपना पढ़ते सी। पहले सुपने दे विच अपनी थोड़ी जी कविता रह गई सी, उस किस्से नूं आपां कंप्लीट करके दूजा सुपना पढ़ांगे। गुजी वेदन तानू लगी बैठी गोते खावे। हुण इहदे विच जलेखा दी गल कीती गई आ वी उहदे दिल दे विच इक बुद्धी वेदन लगी आ। गुजी वेदन मतलब बिरहा दा तीर लग्या, बैठी गोते खावे ते ओह तो बैठी झूर रही आ, ना कुछ खावे ना कुछ पीवे, पीली हुंदी मंजे। कहिंदे ना तो ओह कुछ खांदी आ ना पीली हुंदी आ, ते उहदा जिहड़ा शरीर आ ओह पीला होया पिया। छोटी उमरे दुख कजिए पए कंवारी कंजे। कहिंदे कंज कुवारी जलेखा नूं छोटी उमर दे विच एडे वड्डे दुख लग चुके सी। ना उस सबर करार ना नींदर, ना रोवे ना हसे। कहिंदे ना तो उहदे ते सबर सी, ना ओह हसदी सी ना रोंदी सी, चुप चाप बैठी रहिंदी सी। जिसदा नाम निशान ना होवे आ वेखा की दसे। कहिंदे उहनूं इस तरां दी बिमारी लग चुकी सी, मतलब जिसदा कोई भी नामो निशान नहीं सी। जिथे तीर बिरहो दा लगे, बिरहो किया विछोड़ा, काउ ना नजरी आवे। कहिंदा उहदा जखम नजरी नहीं सी आउंदा, जलता जरा ना छोड़े अंगा, गुजरत सल्लू जावे। कहिंदे उहदे सीने दे विच तीर लगा होया सी। कहिंदे बिरहो दा तीर अंगा दे विच जिन्नी छिलदा ना नहीं छिलदा। कहिंदे उहदे शरीर दे आर पार लंघ चुका सी। उस अंदर इश्क टांड अलंबे तू ना दिसे वांदे। कहिंदे बिरहो दे तरे तीर ने उहदे इश्क दे पांबड़ भंब दित्ते सी, जिहदे नाल उहदा शरीर दे विचों धुआं नहीं सी निकलदा। अखी नीर हमेशा चले दिल थी आही मारे। कहिंदे इश्क सी जिहड़ा वो छपाया नहीं सी छुपदा, उहदे अखां दे विच जिहड़ी अग सी उह हमेशा रहिंदी सी, बिरहों दी अग हमेशा रहिंदी सी। दोवें चुगल वजूदे अंदर खबर करन जग मारे। कहिंदे मतलब चुगल की आ, दो अखां ने कहिंदे जिहड़ियां भावें उह अपने इश्क नूं छुपा रही सी, पर जिहड़ियां उहदियां अखां सी अखां तों उहदा जिहड़ा इश्क सी उह साफ जाहिर हुंदा सी। ठीक है, नेक्स्ट गल करदे आ जलेखा दा दूजा सुपना। अद्धी रात सो रोंदे बीती नींदर आया सो गोता। हुण इहदे विच कवि की कह रहा है, कहिंदे जलेखा नूं अद्धी रात मतलब मतलब सौ के अद्धी रात बाद उठ गई, उहनूं नींद ना आई। जानू ते सिर जुड़िया अखी यूसुफ आए खलोता। जानू मतलब गोते, कहिंदे उसनूं नींदर दा गोता आ गया ते उहदे सुपने दे विच जिहड़ा यूसुफ सी उह आ के खलो गया। ओहा सूरत ओहा खूबी, कहिंदे जिस नूं मतलब जलेखा देख रही सी यूसुफ नूं ते उहदियां उही अखां सी, ओहा उही शरीर सी, उही खूबसूरती सी। ओहा जीनत सारी, जीनत मतलब खूबसूरती। ਕਹਿੰਦੇ ਜਦੋਂ ਉਹਨੇ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਯੂਸੁਫ ਨੂੰ ਤੱਕਿਆ ਤਾਂ ਉਹਦੀ ਉਹੀ ਖੂਬਸੂਰਤੀ ਸੀ, ਉਹੀ ਅੱਖਾਂ ਸੀ, ਉਹੀ ਸਰੀਰ ਸੀ। ਵੇਖਦਿਆਂ ਹੀ ਪੈਰਾਂ ਉੱਤੇ ਉਂਦੀ ਪਈ ਵਿਚਾਰੀ, ਉਂਦੀ ਪਈ ਢਹਿ ਪਈ। ਕਹਿੰਦੇ ਯੂਸੁਫ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਜਿਹੜੀ ਜਲੈਖਾ ਸੀ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਉਂਦੀ ਪੈ ਗਈ, ਉਹਦੇ ਪੈਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਢਹਿ ਪਈ। ਪਿਆਲਾ ਗਲ ਵਿੱਚ ਪੱਲੂ ਅਰਜ ਕਰੇ ਦਿਲ ਢਹਿੰਦੇ। ਕਹਿੰਦੇ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਹਾਲਤ ਸੀ ਉਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਹੋ ਗਈ ਸੀ ਵੀ ਉਹਦੇ ਹੱਥ ਵਿੱਚ ਠੂਠਾ ਤੇ ਗਲ ਦੇ ਵਿੱਚ ਪੱਲਾ ਸੀ। ਉਹ ਢਹਿੰਦੇ ਦਿਲ ਦੇ ਨਾਲ ਉਸਨੂੰ ਬੇਨਤੀਆਂ ਕਰਦੇ, ਕੀ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ, ਇਹ ਤਨ ਮੇਰਾ ਇਸ਼ਕ ਸਕੰਜਾ ਹੱਡ ਸਜਾਈ ਲੈਂਦੇ। ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਮੇਰਾ ਜਿਹੜਾ ਸਰੀਰ ਆ ਉਹ ਇਸ਼ਕ ਦੇ ਸਕੰਜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਫਸ ਗਿਆ ਤੇ ਉਹਦੇ ਜਿਹੜੇ ਹੱਡ ਨੇ ਉਹ ਦੁੱਖ ਸਹਿ ਰਹੇ ਨੇ, ਬਿਰਹਾ ਦੇ ਦੁੱਖ ਸਹਿ ਰਹੇ ਨੇ। ਤੁਧ ਸੁਗਾਉਂਦੀ ਉਸ ਰੱਬ ਦੀ ਜਿਸ ਨੂੰ ਲਾਇਕ ਪਾਕੀ। ਸੁਗਾਉਂਦੀ ਮੀਨਸ ਸੌ। ਕਹਿੰਦੇ ਜਲੇਖਾ ਨੇ ਯੂਸੁਫ ਨੂੰ ਕੀ ਕਿਹਾ, ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਤੇਰੀ ਸੌਂ ਵੀ ਜਿਸਦੀ ਪਵਿੱਤਰ ਹਸਤੀ ਨੂੰ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਗੱਲ ਆਇਆ ਹੈ ਕਿ ਤੂੰ ਹੂੰ ਫਰਿਸ਼ਤਾ ਕੋਈ ਜਾਂ ਤੂੰ ਆਦਮ ਖਾਕੀ। ਕਹਿੰਦਾ ਜਾਂ ਤੂੰ ਮਤਲਬ ਜਲੇਖਾ ਯੂਸੁਫ ਨੂੰ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ, ਕਹਿੰਦੀ ਜਾਂ ਤਾਂ ਤੂੰ ਕੋਈ ਫਰਿਸ਼ਤਾ ਹੈ ਜਾਂ ਤੂੰ ਆਦਮ ਖਾਕੀ ਹੈ, ਜਾਂ ਤੂੰ ਅਬ ਹਯਾਤੀ ਚਸ਼ਮਾ। ਅਬ ਹਯਾਤੀ ਮਤਲਬ ਅੰਮ੍ਰਿਤ।
कहते जहाँ का तू अमृत है आप हयाती है जहाँ कोई फरिश्ता है जा तू दुर लाला थी चिट्टा मेनू दे निशानी जा का तू दुर लाला थी चिट्टा है तू मेनू कोई अपनी निशानी दे के जा खाली सेज क्यों कर दागी आतश लगी जोड़ी कहती मेरे सीने दे विच अग लगी हुई है इसलिए तू मेरी जिंदगी नू खाली ना वापस करके जा पर गैबी सूरत हाजिर होई कुदरत सेती बोली गैबी मतलब गुप्त जलेखा की कहती है कहती मतलब जड़ी इस समय जोसफ दी गैबी सुत सी ठीक है कहती ओह रब दी कुदरत दे नाल गोल पई मतलब उस तो बाद पहला जलेखा गल करदी है हुण जोसफ की कहंदा मैं ना दरियाई ना आसमानी बंदा हाँ मैं खाकी कहंदा ना तो मैं दरियाई हाँ ना ही मैं आसमान दे विच उतरा मैं तो एक आम जिहा बंदा हाँ तलब तू साडे दिल दी आवा खोले दिल दी ताकी कहंदी कहंदा बस मैं एको एक जरिया भी जिहदे सहारे तू अपने दुख दर्द मेरे नाल खोल सकदी है मेरे नाल जाहिर कर सकदी है जे तू तो शौक पाया दिल बीबी कहंदा जे तू अपने दिल दे विच अपने महरम दा शौक पालिया होया हालत साडा सोई कहंदा मेरा भी हाल है जिहड़े उह तेरे वर्गा हो गया ए दिल मैल दो तरफ ही उठी ता जग जाहर होई कहंदा जिहड़ी इह मैल आ इश्क दे हालात ने उह दो तरफा हो गए ने कहंदा जिहड़ी इह मैल आ उह भी मतलब दो तरफा हो गई है जिहदे विच कि प्रेम दा जहर फैलिया होया ठीक है जी नैक्सट है ख्वाब ख्यालो वध तमाशा जां होई बेदारी सुपने दे ख्याल तो वध ता कहंदे तमाशा उदो बणिया जदों जलेखा नूं सुपने तो जाग आई खोज रही करवानी लैंदे ओह गिरिया जाही करवानी मतलब काफले वाले गिरिया जा रही रोना पिटना खोज ग्रही करवानी लदे कहते मतलब इस समय दे विच सस्सी दे हालातां दी गल कीती गई है लिट्टा पुट्टे हथों सुट्टे गुजरी सबर करारो कहते उस समय सस्सी दी गल कीती गई है भी जिहड़ी जलेखा दी हालत सी उह सस्सी वर्गी हो गई सी कहिंदा जिहनूं पुन्नू दे काफले वाले लै गए सी ते पिछों जिहड़ी सिर्फ ऊंठ दी पैड़ रह गई सी बाज जंजीरा रही ना मोले ना दिल डरे सो मारो कहते उसके जेड़ा दिल का सबर करार सी वो बिल्कुल खत्म हो चुका सी ना तो वह मार कुट तो डरती सी ते ना ही जंजीरा नाल बन्ने तो डरती सी ओ लंगी गुजर शायरों अकलो कीती बिरहा दवानी लंगी गुजरी गवा बैठी ਕਹਿੰਦੇ ਜਿਹੜੀ ਮਤਲਬ ਸੱਸੀ ਨੂੰ ਕੰਪੇਅਰ ਕੀਤਾ ਗਿਆ ਮਤਲਬ ਉਸ ਸਮੇਂ ਜਲੇਖਾ ਦੀ ਹਾਲਤ ਸੱਸੀ ਵਰਗੀ ਹੋ ਗਈ ਸੀ ਸੱਸੀ ਬਾਰੇ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਅਕਲ ਸਿਆਣਪ ਨੂੰ ਗਵਾ ਬੈਠੀ ਸੀ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੇ ਜਲੇਖਾ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਉਸਨੂੰ ਜੂਸਫ ਦੇ ਵਿਆਹਾਂ ਨੇ ਜੂਸਫ ਦੇ ਵਿਛੋੜੇ ਨੇ ਉਹਨੂੰ ਦੀਵਾਨੀ ਕਰ ਦਿੱਤਾ ਸੀ ਪਿੰਡੇ ਭਸਮ ਮੂੰਹ ਤੇ ਜਰਦੀ ਉੱਠ ਗਈ ਨੂਰਾਨੀ ਠੀਕ ਹੈ ਭਸਮ ਕੀ ਆ ਪਸਮ ਹੋ ਜਾਣਾ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਮਿੱਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਮਿਲ ਜਾਣਾ ਕਹਿੰਦੇ ਪਸਮ ਜਿਵੇਂ ਸਵਾਹ ਮਲੀ ਜਾਂਦੀ ਆ ਪਿੰਡੇ ਤੇ ਉਹਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਕਹਿੰਦੇ ਉਸਦੇ ਪਿੰਡੇ ਤੇ ਸਵਾਹ ਮਲੀ ਜਾਪਦੀ ਸੀ ਤੇ ਮੂੰਹ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਕ ਪਿਲਤਨ ਜਿਹੀ ਫੈਲੀ ਹੋਈ ਸੀ ਪਾਏ ਜੰਜੀਰ ਬੱਦੀ ਗੜ ਥਾਮਾ ਰੋਂਦੀ ਰੰਗ ਵਟਾਇਆ ਕਹਿੰਦੇ ਉਹਨੇ ਗਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜੰਜੀਰਾਂ ਨੂੰ ਪਾ ਕੇ ਥੰਮਾ ਨੂੰ ਬੰਨ ਲਿਆ ਸੀ ਉੜਕ ਹਾਸਲੋਂ ਇਹੋ ਇਸ਼ਕ ਜਿਨ ਲਾਇਆ ਤਿਨ ਪਾਇਆ ਕਹਿੰਦੇ ਉਹਨੇ ਆਪਣਾ ਰੰਗ ਵਟਾ ਲਿਆ ਸੀ ਅਖੀਰ ਇਸ਼ਕ ਤੋਂ ਇਹੋ ਪ੍ਰਾਪਤ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਲਾਉਂਦਾ ਹੈ ਉਹ ਆਪਣਾ ਰੰਗ ਵਟਾ ਲੈਂਦਾ ਹੈ ਪੈਰੀ ਦੇਖ ਜੰਜੀਰ ਜਲੇਖਾ ਰੱਤੋ ਭਰ ਭਰ ਰੋਵੇ ਕਹਿੰਦੇ ਜਦੋਂ ਜਲੇਖਾ ਦੇ ਪੈਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੰਜੀਰਾਂ ਪਈਆਂ ਸੀ ਤਾਂ ਉਹ ਆਪਣੇ ਲਹੂ ਨੂੰ ਕੇਰ ਕੇ ਰੋ ਰਹੀ ਸੀ ਕਿਉਂਕਿ ਉਸਦੇ ਅੰਦਰ ਬਿਰਹਾ ਦਾ ਦਰਦ ਸੀ ਨਾ ਉਹਨੂੰ ਨੀਂਦ ਆਉਂਦੀ ਸੀ ਨਾ ਉਹਨੂੰ ਭੁੱਖ ਲੱਗਦੀ ਸੀ ਥੈਂਕ ਯੂ